अगर आप हमारे चैनल पर हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट जरूर कीजिए। फिर एक वीडियो लेके आ रहे हैं, आप लोग प्यारा सी बात जरूर दीजिएगा। एक फिर वीडियो आ रहे हैं, आप लोग हमारे चैनल पर नहीं होंगे तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। कुछ मिली ने तोहरा तो जाई हो, कुछ मिली ने तोहरा तो जाई हो। चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। कुछ मिली ने तोहरा तो जाई हो, कुछ मिली ने तोहरा तो जाई हो। चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। फलानमा के काहे तू बाँटो तारू हो, हमारा के काहे तू डाँटो तारू हो। कुछ मिली ने तोहरा तो जाई हो, कुछ मिली ने तोहरा तो जाई हो, कुछ मिली ने तोहरा तो जाई हो। चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहत, चल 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 तोरा माई के कहतानी, चल चल तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी, चल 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 तोरा दीदी के कह, चल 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 तोरा मौसी के कहतानी, चल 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 तोरा माई के कहतानी।